तन्ने के जिम्मेदारी निभाई कोए? अरे चाहिए तो तन्ने न्यू, ब्याह पाछे तन्ने माँ का और भी घणा ध्यान राखणा चाहिए। तू ना तो उसने न्यू बूझता, माँ तेरे गोड्यां में के ज्ञान सै, माँ तेरा बीपी ठीक सै कि ना सै, तेरा शुगर लेवल ठीक सै। देखियो, वा किसी हो री फूल के, दवाइयां ने फैला राखी सै वा। तो बाबू, इब दवाई ले ले तो दिक्कत, ना ले ले तो दिक्कत। अर रही बात हालचाल पूछण की, जद भी माँ मिले है, जब पूछ ए लेऊँ हूँ। जब भी मिले है का मतलब भाई, तुम अड़ोस पड़ोस में रहो दोनों माँ बेटा। ब्याह कराण का मतलब सिर्फ यो ना होता अक बहू आ गई अर तो तेरी जिम्मेदारी खत्म होगी। अरे जनानी की जात सै वा, के कर लेगी? मैं बूढ़ा माणस, तेरी माँ का एकदम किमे हो जा, कौन ठा के भाजेगा इसने? मेरे किमे हो जा, कौन ठा के भाजेगा मन्ने? अरे काम ना करता, नौकरी ना पीटता, तो कम तै कम घरां रहण की जिम्मेदारी निभा ले। तन्ने मैं उससे के दे दिया करूंगा 5, 7, 8 हजार रुपये जितने कहेगा। तो बाबू, 20,000 रुपये तो मैं लेऊँ ही नहीं हूँ। 1000 रुपये मैं कती नहीं मानूं, इतने मेरे ती नहीं दिखा लेगा ना, एक भी तनखा ल्या के, इतने मैं कती नहीं मानूं। के बेरा मन्ने कित जा है कितना, छह तो तन्ने नौकरी छोड़ ली, बेरा ना कुण सी पे जाके डटेगा तू। तो बाबू, एक काम करूँ हूँ, वो छोरी के बीमे री एफडी बंद करवा दूँ हूँ, आगे भरे जाइयो थम, करे जाइयो बस। बहाने मत ना मार, जबान मत चलाओ मेरे आगे, ठीक सै? ये बहाने मारने छोड़ दे। तन्ने अर तेरी माँ ने सदा ए बहाने मारने आए हैं। मेरी आंख बांधते आए हो तम, मेरी बात तुमने एक नहीं मानी, बोल बाला चल्या जा। वो मोटरसाइकिल की सर्विस करा के ल्या, कै दिन हो गए उसने। मन्ने काम जाणा था बाबू। तेरे के काम सै भाई से? तू सरकारी नौकरी लाग रहा सै के? के काम सै तेरे? कोई से फार्म पर साइन करके आणे हैं तन्ने? ठीक सै तो बाबू, ले सर्विस खातर रुपये दे दे। अरे मैं दे दूं? अरे सर्विस के रुपये भी मैं दे दूं? उसका कान मरोड़ कर तू पी पी करता हांड तू गाळां में, अर रुपये तन्ने सर्विस के दे दूं मैं? अब भाई क्यां खातर है? इब तै न्यू कह था मैं कमाऊं सूं 20,000 रुपये, सर्विस के पैसे कोन्या तेरे पे। तो बाबू, मन्ने मेरे आली की तो करवा राखी है। तेरी मेरी होगी, दोनों मेरी सै, तेरी कुण सी होगी? दोनों मन्ने दिवा राखी सै। ठीक। चल्या जा, अर मेरा कुर्ता टंग रहा सै ना धोळा, वो धोळे कुर्ते में मेरा बटुआ सै, उसमें तै काढ ले जा, जा 2000 रुपये काढ ले जाइए, किमे सामान भी लेणा है। हजार आठ चार तेरी माँ तै बूझ लिए के कहती है। अर 2000 काढिए, कदे घणे काढ ले जा, मन्ने बेरा है तेरी बहुत अच्छी तरियां जाणू मैं। कोई ना, मैं मेरी माँ ने कह दूंगा बाबू, मेरी माँ ही दे देगी काढ के। ओहो, शेर खान का मरोड़ा देख रहे राजकुमार का, टस तै मस नहीं होता। न्यू का न्यू। अरे चल्या जा, मेरे घर ने देखे मत ना। आ गया, बात करूंगा। नैना सुने, मन्ने कुछ बात करनी है तेरे पे। हाँ, बता। मैं सिर्फ न्यू कहना चाहूँ कि वो सुरेश के चक्कर में पागल हो रही है, उसके लुगाई भी है, एक छोरी भी है। तू अपनी जिंदगी देख, उसकी जिंदगी क्यों खराब करे? मन्ने सारा बेरा है, उसका ब्याह हो रहा है, और मन्ने भी बेरा उसके एक छोरी है, पर ना थोड़े दिन में उसने तलाक देगा और मेरे ते ब्याह करेगा। थमने घणी टेंशन लेने की जरूरत ना है। मैं तो तेरे भले खातर कहूँ था, बाकी तेरी मर्जी, तू समझे ना समझे। मेरे भले की सोचण की तन्ने जरूरत ना है, मन्ने बेरा मेरा किसमें भला और किसमें बुरा है। तन्ने तो इस बात का बेरा, मैं तन्ने पसंद करूँ और मैं तो तेरे ते ब्याह करन ती भी तैयार हूँ। मैं ब्याह करूंगी ना तो सुरेश ते ही करूंगी। चल। नैना, बात तो ठीक कहवे है। जो सुरेश अपनी लुगाई का अर अपनी छोरी का ए कोनी, वो लागे तन्ने तेरा हो जाएगा? हाँ, या बात तो ठीक कहवे तू। एक साल हो गया उन्हें मेरा पागल बनाते बनाते कि आज ब्याह करूं, काल ब्याह करूं, पर ना। ठीक सै, सोचूंगी मैं। के सोच लिए, तेरी जिंदगी का सवाल है। यो ए सूट मंगवाऊंगी, बाबू ते रुपये मांगने पड़ेंगे। ओए कुत्ते, उरे नै आ। दोबारा बोलिए, के बोली है? बोलिए। न्यू तो तेरा समझ में कोनी आवे। यो दिखे कोड है, जी दे देगी एक रैपटे में। मन्ने तो सारा दिखे है, पर जिस दिन बाबू का लागेगा ना, उस दिन भूल जाएगा सब किमे, समझ गया? और न्यू बता, कल कड़ै हांडे था, किस छोरी ने बिठा रहा था बाइक पे? छोरी ने? मैं किसकी छोरी ने बिठा रहा था? वो तो तू बता, मन्ने के बेरा कौन थी वा छोरी? मन्ने तो देश बिना ही छोरी आवे है, किस किस के नाम गिणा दूं? ये बात तो ना अपनी बहू आगे कहिए, शुक्र मना उसके आगे ना बताई मन्ने। मैंने न्यू सोची, ले पहला तेरे ते ये बात करूं। कौन थी वा? कंपनी में काम करे है मेरे गेल्या, अर रास्ते में घर पड़ा है उसका, आंदी जांदी ले जाऊं और छोड़ जाऊं। अच्छा, तू बड़ी नौकरी ठा रहा, जब मैं तन्ने न्यू कह दूं अक मन्ने आड़े कॉलेज ते छोड़ दिए, मन्ने ना छोड़े तू, और छोरियां ने बड़ा बिठाए बिठाए हांडे। उसकी बेचारी की 12,000 रुपये तनख्वाह है, 40 रुपये सवेरे जाण के, 40 आण के, 80 रुपये हो गए। महीने के 2,500 रुपये तो उसके किराए किराए में चले जाएंगे। और तेरे बाबू की पेंशन आवे 50,000 रुपये, क्या घाटा है जो ऑटो में चली जागी तो? अच्छा, दूसरे के छोरियां की तन्ने पड़ी चिंता, तन्ने अपने घर में जो छोरी उसकी चिंता कोनी। 40 रुपए तो रोज के मेरे भी लागें हैं। अर तू मेरे 5000 रुपये फीस के और खा गया, के बात, कड़े गए वे? सारयां नै सफाई देंदा हांडूं हूँ के? 5000 कोनी, थमने तो 5 करोड़ बना के धर दिए बाबू बेटियां ने वे। तो म्हारे खातर तो 5 लाख थे, करोड़ ने तो छोड़, हम ही तो इतने कोनी बढ़ावां। तू तो भाई कती बेशरम हो लिया और कती हाथ तै जा लिया। क्यों, बेशरम ने मैं ऊटड़े कूदूं हूँ? बस उनकी और कसर रह रही है, वो और कूद ले। नू देख ले, घर में बहू भी और छोरी भी है, उन पे तो ध्यान दिया ना जाता, हांडे दूसरे की छोरियां ने बिठाए बिठाए। तो इसे काम मैं क्यों करूँ जो थारे पे ध्यान देणा पड़े मन्ने? अर मन्ने तो किते गलत दिख गई, नाड़ तार दूंगा, बता दी है। और तेरी नाड़ तारण आला कोई कोनी है। फिर मैं गलत देख्या हूँ किते? तन्ने गलत, डट जा तू, छोरी गेला तो देख लिया, थोड़े दिन और डट जा। तो तू कॉलेज में छोरा गेल ना बोलती? मैं तो किसे तै ना बोलती। ओहो, कॉलेज में तो इसे मैं एडमिशन करा रख्या है, जिमे छोरे तो के, छोरे का वो सी भी ना पावे किते। तन्ने जाणा ए इसे कॉलेज में था, कहूँ बाबू ने? तू चाल, तेरी गेला कौन माथा मारे, बुलाऊं तेरी बहू ने? भाभी। हाँ, बुला ले, बता दूंगा। भाभी। रहण दे, काम लागी रहे, इसने तो काम सै कोनी। ना मन्ने तो के काम सै, तू जा आड़े तै। सब दिन इस खोसड़े में के लागी रहे तू? मेरी बात सुन, देख, मन्ने ना यो सूट ऑर्डर करया है, अर यो 1500 का है। दे दे। 1500 की तू खुद सै सारी नून की थैलियां के बदले ले आयोड़ी, ये जबान लड़ान लागी। जा ना तू बेहूदे, शर्म भी ना आती, तेरी गेला तो माथा मारना ए बेकार है। बाबू तै मांगने पड़ेंगे, मेरा तो बाबू ए है, बाबू ए देगा। बेरा ना जाड़ में भी किमे करड़ा ए दर्द हो रहा सै, कई दिन हो लिए। माँ। की हो गया बेटा? यो देखिए। है या? या तो ठीक सै, इसके साथ सै उसने देख। हाँ तो ये कौन है सुरेश गेल्या? मन्ने के बेरा माँ, इनकी फोटो देख तू, देखिए इसी सी फोटो होया करे के। देख, ये इनकी बात करोड़ी देख। तन्ने तो आवे है इंग्लिश, पढ़ ले। ना बेबे, ये सारा न्यू थे, हद कर दी। माँ, मेरे साथ इतना बड़ा धोखा, मन्ने है ना इस आदमी के साथ कोनी रहना। मैं मेरी छोरी लेके म्हारे घर ने रह लूंगी। किसी बावली बात करण लाग रही सै, तू घर ने रह लेगी? तो छोड़ेगी? ये गलती के सै? गलती करे वो तो घर में रहेगा। तू जिसका कोई कसूर कोन्या, तन्ने बहू बना के ल्या रहे सैं इस घर में हम। अरे घर की। ओ माँ, मैं किसके साथ रहूंगी जिसके ब्याही आई? उसने तो मेरा साथ दिया ही कोनी। रवीना, एक बात सुन ले, जै इस बात में उसकी गलती पाई ना, तो इस घर तै तू नहीं, वो जागा। माँ, इतने कुछ देख के भी तेरा यो ही जवाब है कि वो गलत पाया तो? भाभी, के बात हो यार, रोण क्यों लाग रही है तू? के हो गया माँ? तेरे भाई की करतूत देख तू। या तो वही छोरी है। कौन सी छोरी, जाणे तू इन्ने? ना। कौन है इसने? मतलब नू तो ना जानती, पर मन्ने ना या कल सुरेश गेला बाइक पे बैठी देखी थी, और आज मन्ने उससे पूछी भी थी, अक रे वा छोरी कौन थी? तो नू बोला, वा तो कंपनी की थी गेला, और मैं तो उन गेला एक आधी बै ले जा। तू बता, कंपनी वाली। यार, ये फोटो क्या करती उसकी गेला? होगी के? माँ, ये तो इसकी गेला वैष्णो देवी भी जा रहा है, देख। अर मन्ने लागे, इब हम घर ने जाण की आई, इसने नू ही भरी थी। मैं बोली, मन्ने एक दिन खातर मिला ले, नू ना स्याणी, तू 10 दिन खातर जा। जद यहाँ भरी थी इसने कि इसके साथ जाना था इसने। भाभी, देख तू रो ना। और माँ, मैं पहले ही कहूँ थी, लेकर लिया था यो कुत्ता, जब तो तेरा समझ में कोनी आई, लग गया ही बेरा। मन्ने के न्यू बेरा था, आजादी का यही बढ़िया फायदा ठावेगा। देख ले, अपना बसा बसा घर क्यूकर उजाड़न लाग रहा है। ना तो मेरी भाभी की सोची, ना वो छोटी सी। ये तो मेरी गलती के, मेरी छोरी की गलती है। भाभी। ये के मैं गलती है कौन है? जो गलती है उसकी है। सविता, कड़े कसर छोड़ दी अभी मन्ने। भाभी, तू ना रोवे, देख, तेरी कोई गलती कोनी, तेरी गेला तो हम सब हैं, उसके आगे पाछे कोई कोनी, हम उसकी मेल थोड़ी ना लेवां, हाँ, अब वो ठीक है। सही कहवे है सविता, तेरी गेला सां हम। और मेरा बाबू तो ना सही है धमकाया करता। आ लेण दे, रुक जा, एक बार फोन करूँ उस धोरे, कड़े है वो। वो गलत ने गलत है और सही ने सही कहने में यो फायदा हो सै। यो तो फोन भी ना ठाता, कदे उस छोरी धोरे जा रहा हो। काट दिया माँ इसने फोन। तू है ना एक काम करे, वो तो मैसेज भेज्या करो, वो भेज देंगे, फिर किसी ने करना आ जा। भेजूं। करन लग रहा था तू। वॉइस मैसेज भेज दे। मैसेज कर दिया, वॉइस मैसेज भेजण नै भाभी वो के अनपढ़ है, पढ़ लेगा, भेज दिया मैंने मैसेज। और देख तू रो ना, तू शांत हो जा। और कड़ै गई वा दिव्या? दिव्या तो सोण लाग री सै। माँ, बता, देख इसने के शर्म ना आई, और उस छोरी ने भी शर्म कोनी आई, उसने नू कोनी बेरा, इसका ब्याह हो रहा है, एक बालक है, इनकी भी क्यों जिंदगी खराब करण लाग री। ऐसे ऐसे क्या करें? तू भी रहा है ना। कुछ ना देखा माँ, इसी इसी, बस दूसरा का घर उजाड़न का मतलब। सै, सीधा ही म्हारे नै कोना दिखती के? सही कह। इतनी शर्म लगा रखी सै। चल, उसने तो सो करया, सो करया, इन्हें तो दिखणी चाहिए थी अक मेरा बसा बसा घर है, क्यों दूसरे के चक्कर में उजाड़न लाग रहा हूँ। ये नींद तो इसने धोखे में राख रहा, नून तो उसने राख रहा। तू चिंता ना करे, वो आ जाए, उसके आए पाछे बात करांगे। चल तू आज भीतर आ जा, रो ना, खड़ी हो, चल। कितनी देर होगी फोन करने, इब ताईं ना आया। के बात है, ये रात नै और उरे बुलाया? मन्ने तेरे ते एक बात करनी है। तो बात करण नै जगह और भी बहुत है, इतने ऊपर मरण मारण का इरादा है क्या कुछ? ये बात तो बाद में कर लिए, पहले मेरी बात सुन ले। तेरे फोन में जितने मेरे फोटो है, नंबर है, सारे डिलीट कर दे। मन्ने तो सारी जगह तै ब्लॉक मार दिया है। क्यों इतना भूंडा मजाक करण लाग रही है? मजाक कोन्या करती, सच कहूँ हूँ। यार नैना, के बोलण लाग रही तू यो? सही कहूँ, जब तो अपनी लुगाई का, अपनी छोरी का ही ना होया, तो मेरा के होगा? और मेरे पे तो बहुत बड़ी गलती होगी, जो मैंने तेरे ते बात करी। नू बेरा होते होते भी कि तेरा ब्याह हो रहा है, तेरे एक छोरी भी है, मैं उन दोनों की भी जिंदगी खराब करूँ और गेले अपनी भी करूँ। उनकी जिंदगी क्यां खराब होगी? उसने तो मैं तलाक दूंगा। हर क्यों? तलाक देने के बाद क्या उसकी जिंदगी खराब ना होवे? वा छोरी रुली रुली सी हांडेगी। क्यों? वो और किते अपना घर बसा लेगी अर आपां दोनों ब्याह कर लेंगे। ना, मन्ने कोना करना ब्याह। वा तो घर बसा लेगी और वा छोरी कित जाओगी, तन्ने उसकी टेंशन कोना के? अरे जब तू अपनी छोरी का ही ना होया और तो तेरा खून थी, तो मेरा के होगा तू? अरे आज तू ये किसी बात करण लागी? उनने छोड़ण ने भी मैं तेरे खातर तैयार होया था। नैना, तेरे अलावा कोई कोन चाहिए, बस तू चाहिए है। जब तू मेरे खातर अपने घर क्यां ने छोड़ सके, अपनी औलाद ना छोड़ सके, तो कल मन्ने छोड़ दे किसी और के खातर। देख, मेरे पे होगी गलती और मन्ने कर दे माफ। नैना, तेरे हाथ जोड़े तै काम चल जाएगा के? मन्ने तेरे तै साच्चे दिल तै प्यार करया है, अर मैं इसा कदे भी कोन सोच सकता मैं तन्ने छोड़ दूंगा। नैना, मेरी बात समझण की कोशिश कर। मेरी बात सुन, मेरा हाथ नहीं लगा देगा? यार, तू नू तो बता दे, तेरे एकदम तै होया के है? किसने कान भरे हैं तेरे? पहले तो मेरे में समझ ना थी, पर मन्ने इब समझ आ गई। और अपना घर बसा ले, और मेरे पीछे अपनी बालकां की जिंदगी खराब ना करे। नैना, इब देख, न्यू बता, तू कहवेगी ना, तो मैं उसने इब छोड़ के आ जाऊंगा, तड़के तेरे गेल्या ब्याह कर लूंगा मैं, पर नू ना करे मेरे गेल्या, मर जाऊंगा मैं। ना, मन्ने कोन्या करना ब्याह, और अपना घर उसके गेले बसा ले। ठीक सै, मैं जाऊं, मैं तो तेरे ते या बात कहण आई थी। आ लेण दे सत्यानाशी ने, उसकी खाल तारूंगा, बेइज्जती करा के धर दी। इस दिन खातर न्यू चक्कर काटे थे, क्यों तो गजे आ जाएगा। बात सुन, आज फालतू मत बोलिए, पहले बता दिए तेरे ती, ताते तवे पे बैठा हूँ, न्यू मत कह दिए उछले मन्ने, बता दिए। डट जा जब्बे, इस छो ने शांत कर ले। न्यू ताते लहू के मना होया करे, खामखाई नुकसान हो जाएगा घर में। रुक जा, नुकसान है, और इससे बड़ा के नुकसान हो? आ लिया वो बेहुदा। कित सै? आण दे उसने, ले आओ ना बुला के। छोरी डट जा, घणी मत बोल। आ जा। आड़ै आ रे। कित गू खाण जा रहा था? अरे, हटी है छोरी। हैं? अरे, कित जा रहा था? कित जा रहा था? जा रहा था, मन्ने नू बता दे साची साच। हैं? काम जा रहा था। काम जा रहा था? के काम जा रहा था तू? कितने दिन हो गए, कितने दिन हो गए तन्ने म्हारी आंख्यां ने बांध रहा तू? तेरे तै न्यू कहा करता मैं, गलत पेड़ है, गलत राह चाल रहा है तू। कड़े पैसे फूक्या करता? हाँ? कौन सा बात, न्यू बता दे। बता दे कुण सै? ये क्या सत्यानाश करण लाग रहा सै? अरे ब्याह राख्या तू, ठा राख्या। अरे छोटी ही तेरे एक फूल सी कन्या रही रै। अरे तन्नै उनका भविष्य कोन्या दिखता रै? हैं? सिर्फ तन्नै अपनी अय्याशी दिखे। बाबू, गलती होगी, इब इबकड़ माफ कर दे, आगै तै कोनी होवे। गलती? अरे तेरे तै गलती कोना हुई, तेरे तै गुनाह होया है। अर माफी गलती की मिल्या करै, गुनाह की सजा मिल्या करै। तेरी सजा या सै, लिकड़ जा इस घर तै, कोई रास्ता नहीं सै तेरा ही म्हारे गेल्या। बाबू। हाँ, ठीक सै मेरी बेटी, कोई बात ना। जावै है। ठीक कर रही है या जो कर रही है, आज तै पहले इसनै, इस छोरी नै, या लक्ष्मी सै इस घर की बेटी, तन्नै आज तै पहले यो कदम ठा देणा चाहिए था। के तन्नै पहले भी बेरा था इस बात का? ना बाबू, कोनी बेरा था। ये तो या क्यों जावेगी? तो यार, क्यों जावेगा? अरे, शर्म आवे है रै तन्नै? रह लेगा गेल्या। जा। ना माँ, बाबू, मन अरे तू चला जा, बेशक जा। रवि, तू माफ कर दे मन्नै, गलती होगी मेरे तै। इसके पायां में पड़न तै बढ़िया है तू जहर खाकर कितै, तुझे इतना चुल्लू भर पाणी मिले, अर तू उड़ै डूब कर अपनी जान दे दे, तन्नै शर्म कोना आई? मेरी भाभी में के कमी थी? कदे भी किसे तै उल्टा ना बोले। ना, खड़े होइए। अरे, तेरे बाहण सै, एक छोटी सी बेटी है, कल नै उनकी गेल्या न्यू होण लाग गै, के बीतेगी तेरे भी मन पर? माँ, मेरे सारी समझ में आ गई। जो तमने मेरे ब्याह के ल्या राखी, ये मेरा सब कुछ है। तेरे कुछ कोना समझ में आ रही, समझ में मेरे आ रही सै। मेरी पोती नै मैं पढ़ा लूंगा, लिखा लूंगा, ब्याह दूंगा। अर रही बात इस बहू की, इस बहू नै मन्नै कदे या बेटी तै कम मानी हो तो इसतै बूझ के देख ले, कन्यादान करके इसनै भी दूसरे ब्याह दूंगा मैं। पर तू आड़े तै चला जा वैसे। लत्ते धो के या देवे, रोटी पो के या देवे, अरे दुख सुख में तेरे हाथ पां शरिया दाबे, हैं? असल में इसनै ना, टाइम तै तेरा पर्चा हो गया, कुछ तू करया नहीं करता, इतनी लायक और संस्कारी तेरे या बहू आगी, ज्यां तै तन्नै बात आगी। समझा दे ना, आगे तै गलती कोना करूं। माँ, थारे सारे पां। म्हारे पां पकड़न तै कुछ ना होता, म्हारे पां पकड़न तै। बेटी, तू बता, तेरा के फैसला है? जा आज कहेगी ना, इसनै आज बेदखल करूं, मन्नै नी चाहिए इसी औलाद है। बाबू, कर दो माफ। कल नै मेरी ए बेइज्जती है कि मेरा आदमी और किते जा रहा था और उरै ही रह लेगा, पर मेरा अर इसके बीच पति पत्नी वाला रिश्ता कोनी रहूगा। और इब मैं इस घर में रहूं भी गी ना, तो अपनी छोटी सी छोरी खातर और थारी सेवा करण खातर रहूंगी। मन्नै इस आदमी ताईं कोई रिश्ता नहीं राखना। सुणे सै, सुणे सै, जिस छोरी कानी तन्नै आँख ठा के, तन्नै लखाया तक नहीं। अरे मेरी या फूल सी छोरी है, इसकी गेल्या के बणेगी? देख ले, उस छोरी खातर अर तेरे माँ बाप की खातर, इस घर की इज्जत मान मर्यादा खातर या बहू आज तन्नै माफ करण लाग रही है, ना तू माफ करण के लायक नहीं सै। और इनकी या ही सजा है कि इस घर में रहूंगे, पर बस मन्नै भूल जाओगे। ना, इसा ना करे। बेटी, जा तू भीतर अपना बैग ठा के। जा बेटी तू भी, अर तू भी चाल, के करे सै, चाल। हाँ, जाणू था, जच्चै थी मेरे, जच्चै थी मेरे। लिया इसनै भी भीतर ए।